भाई, एक बार एक जाट अर जाटणी की आपस में लड़ाई होगी। तो भाई जाटणी कहण लग गई कि मैं तो इब इस घर में 1 मिनट नहीं रुकूं, मैं तो अपने घरां जाऊंगी। तो भाई जाट भी कहण लग गया, ठीक सै, चली जा, मैं भी तेरे ते तंग आ गया। कह के अर जाट खेत में चल्या गया। तो भाई जाटणी ने अपना बैग वैग सब बांध के पहलां अपनी माँ ते फोन करया कि मेरी तेरे जमाई ते लड़ाई होगी, मैं घरां आऊँ सूं, मैं इब आड़े 1 मिनट ही नहीं रहूँ। तब उसकी माँ फोन पे कहण लगी कि लड़ाई भिड़ाई तो हो ही जाया करे आपस में, माँ बाप में भी हो जा सै, माँ बेटी में भी हो जा सै, माँ बेटा में भी हो जा सै, अर भाई पति पत्नी में भी हो जा सै। लड़ाई होगी तो के बात होगी, अपना घर बसाए करें, आड़ै आण की कोई जरूरत ना है। तो कहण लगी, अच्छा, तन्ने तो अपने जमाई की गलती ना लागती, तन्ने तो मेरी ही गलती लागे है। फिर भी उसकी माँ ने दो चार बात अपने जमाई की ठीक बताई अर अपनी छोरी धमकाई। अब आड़ै आए पीछे ते या एक छोरी उसकी पहलां ही घर छोड़ के आ रही थी, कहण लगी कि एक तरफ पड़्या होड़ ते पत्थर भी भारी हो जाए है, या तेरी भाण आ रही, ये के कोर्ट कचहरी के चक्कर काटने पड़ रहे हैं, अर अड़ै कती मत आ जाइए, अर अपने घर में रह, अपना घर बसा। तब छोरी ने जिब अपनी माँ की इसी बात सुनी, इतनी बात कह के उसकी माँ ने फोन काट दिया। तब वा छोरी रोई बहुत वार तक ते बैठ के, रो रू के हाथ मुंह धो के खाट पे लोट गई। लोट के सोचण लग गई कि न्यू के जाट ते ज्यादा ते मेरी ए गलती सै, उसकी ते इतनी गलती ना भी सै जितनी गलती मेरी सै। तो भाई फिर उसने खाट पे खड़ी होके थोड़ी चा बनाई, टेस्टी सी चा पी, जिसते मन हल्का होया रो रा के, अर अपने चा पी ली। फिर सोचण लग गई कि आज मैं जाट की पसंद का खाणा बनाऊं, जो जाट भी आते के साथ खुश हो जा। तो भाई जाट ने पसंद था दाल चूरमा, तो उन्ने जाट की पसंद का दाल अर चूरमा बना दिया। बना के अर बैठ गई। तो भाई जाट आया खेत में ते, खेत में ते आया, कुआड़ खुलवाए, बालक आया पहले लिकड़ के। तो जाट ने सोची, जाटणी के सै आड़े। तो कहण लगे, थारी मम्मी कड़े? सोची, फिर भी के पता बालकां ने छोड़ गई अर चली गई हो। जाट बूझण लगे, भाई थारी माँ कड़े है? कहण लगे, मम्मी अड़े सै। फिर जाट ने थोड़ा वो मिल्या कि भाई चलो शुक्र है अड़े है, अर ना मन्ने टिक्कड़ पोणे पड़ते। तो भाई हाथ मुंह धो के जाट बैठ गया। कहण लगी, लो आज मन्ने थारी पसंद का खाणा बनाया है, खीर, वो चूरमा अर दाल। तो भाई जाट ने खाणा खाण लग गया जाट। तो जाटणी कहण लगी कि कोई बात ना, इंसान पे ही गलती हो है, अगर मेरे पे गलती होगी थी, कोई बात ना, मन्ने माफ कर दो। अर भाई मैं आप ते माफी मांगू हूँ, आप ते ज्यादा मन्ने आप ते सुणा दी, तो कोई बात ना, इंसान पे ही गलती हो है, इस बात की मैं आप ते गलती मानू हूँ, मन्ने माफ कर दो। तो भाई जाट सोचण लग गया कि आज किसने समझा दिया जो इतनी बढ़िया बात कर रही है अर मेरी मनपसंद खाणा बना दिया अर ना अपने घरां गई। तो जाट ने बूझ ए लिया कि आज तू किसने समझा दी जो तू इतनी बढ़िया बात कर रही है अर लड़ भिड़ के अपने घरां भी ना गई। तो कहण लगी कि आज मेरी माँ ने समझाया है। मेरी माँ कहण लगी कि बेटी, लड़ाई भिड़ाई तो आपस में होए जाए करे अर अपना घर छोड़ के ना आए करे। तेरा इब उड़े ते ही पूरे पाटेंगे, पीहर में रह के तेरे पूरे ना पाटें। कहण लगी कि इब तू उड़े ही रह अर कोई बात ना, लड़ाई भिड़ाई तो होए जाए करे। आज मैं मेरी माँ ने समझाई हूँ। तो जमाई पूरा खुश हो गया। अर भाई इसी ए माँ सबकी होणी चाहिए। जिब छोरी लड़ भिड़ के अपनी माँ धोरे फोन करे है ना कि हम तो अपना बैग बांध कर अपने घरां आवें सैं, म्हारे बस की कोन्या आड़े रहणा, तो भाई हर माँ ने या ही बात समझाणी चाहिए अपनी बेटी ते कि बेटी, इब तेरा वो ही घर सै अर उड़े रहे ते तेरे पूरे पाटेंगे, अड़े कद तक रहेगी? तो भाई अगर हर माँ इसी सीख देण लग गई ना अपनी छोरियां ते, ते घर बसे के बसाए रह जाएंगे। तो भाई सब ने इस कहाणी ते के शिक्षा मिली, जरूर बताइयो कमेंट में। बोलो राधे राधे।